रे दूजो मन राधे गोविंदा। मुरली माखो गोपाल रे, मारो मन राधे गोविंदा। भक्तों की न कोई आँच रे, भजो मन राधे गोविंदा। भक्तों की न कोई आँच रे, भजो मन राधे गोविंदा। राधे गोविंदा बोलो श्याम मुकुंदा। राधे गोविंदा बोलो श्याम मुकुंदा। भक्तों की संतों की न कोई आँच रे, भजो मन राधे गोविंदा। भक्तों की न कोई आँच रे, भजो मन राधे गोविंदा। गोविंदी गोविंदी गोविंदा रे, भजो मन राधे गोविंदा। बोलिए बालकृष्ण लाल की जय हो। सभी को राम सिया राम, जय श्री कृष्णा, जय श्री राधे। गति तो होती रे नरसी पिता तो सोई, तेरा माता सवाड़ी में पड़ी। पाड़ोसी पुट बेला पेड़ा, उठा तो पेड़ा। नानी मेरी मायरा रो आया। और जी समय नरसी जी भाई बंधुआं के जाके केवे, हे बीरां, गादी तो मिल गई, अब गादी रा जोवां कांई, बेलड़िया और दो। भगे देवेशल प्रभु सारे सभी, नानी बाई रे मायरा री द्वारका मीना, जय जय नारायण हरि, संवरिया जाओ तो सही। बोलो ठाकुर जी महाराज की। के नानी बाई रे मायरा रो भायां जस ल्यो, गादी तो मिलगी बीरां, बेलड़िया थे। नरसी जी ने भाई बंधु केवे, हे नरसी, म्हां कन तो बेल आत नहीं है, और बेल भी कुणसा है? बूढ़ा बेल है। हे नरसी, वे बूढ़ा बेल जकां ने चार चार आदमी पकड़ के खड़्या करे जणा खड़्या होवे, एड़ा बेल है। नरसी जी के कोई बात कोनी, बूढ़ोड़ा ही देवो तो, लेकिन देवो तो सही। नरसी जी बेलड़िया कन जावे और जाके पर हाथ जोड़े। उठो भाई बेलियो, भजो राम राम, नानी बाई रे मायरा रो सार दीजो काम। बेलड़िया ने हाथ जोड़ के नरसी जी कहे, बीरां, थांका तो बीरां मरबा का दिन नहीं है आज, दो ही चार दिन पाछा मरो, सारो म्हारो काज। हे बीरां, बेलड़िया ने हाथ जोड़े नरसी, देखो भोला भगत। तो इत्ती कहता ही महाराज सूरदास जी नरसी जी ने आके कान में केवे, हे नरसी जी। कुण से सूरदास जी? ओ आगे हालो, लालटेन सा सुन लिया। हालो, हालो। सूरदास जी ने आगे बुलाई दो। एक बार जोरदार ताली बजाओ भक्तों के लिए। बोलो बांके बिहारी लाल की। देखो भक्त और भगवान को मिलाप यां को होवे। जोग संजोग इनकी अगर के गांव में कथा हुई जणे भगवान का पात्र तो बण्या नहीं, कांई बणता, सारू गांव में लड़ाई कराता। मुंडे दाई गली गली। 4 दिन मेले लागे भगवान मंदिर में तो यार टाबरिया जावे नहीं, मामा पकड़ ले जाओ, रोटा पकड़ी दिया, अठे जाते। महाराज साहब, हाथ पर कोई बात नहीं, लेकिन लगन बचन तो लागे ने, कसुब माई जाने टाबरिया रजाई में तलमलाणो शुरू कर दे, क्योंकि लगन बड़ी चीज हो महाराज। तो के सूरदास जी जाके नरसी जी ने कहे, हे नरसी जी। हाँ, कांई कहो? के आप बेलड़िया का हाथ के जोड़ो। तो नरसी जी पूछे, कांई करां, बताओ तो सही। तो के पूंछड़ा पकड़ खड़ा कर लो। पूंछड़ा पकड़ नरसी खड़ा तो किया, टूटा बोथा सींगड़ा सूं पकड़ ही लिया। अब सूरदास जी और महाराज जी दोनों भागे सींग पकड़े, नरसी जी पूंछ पकड़े और सूरदास जी आगे बैठे बैठे मौजां मौज करे, कोई दिक्कत बात कोनी। सूरदास जी नरसी जी के, हे सूरदास जी, थे बेल वाली टांग पकड़ो। तो सूरदास जी बेल वाली टांग तो कोनी पकड़े, नरसी जी वाली टांग पकड़ खींचनी शुरू कर दे। किसो देगा? नरसी जी कह रहे, बेला कांई करो सूरदास जी? अरे के बेल घरे नहीं हुए। नरसी जी के बापजी, हे सूरदास जी, जीमण थे आपने जीम जाइयो, आपां तो जीमण जावां बैठे। सूरदास जी के भगवान, वो तो दिखे नहीं और भूख घणी लागेड़ी, जीमण रो नाम लिखता ही जीमण ही जीमण याद है और काम रो तो मुझे घणो। टूटी मिलगी गाडोली, बूढ़ा मिल गया दंती, बेलड़िया रा मुखड़ा माही हाड नहीं दंती। बेल भी क्यां का? बूढ़ा बेल, आपां ने खड़ा करे तो चार चार आदमी सारो देके खड़ा करे, जणा खड़ा रह जाने तो वापस रह जाए। अब आ बूढ़ा बेल की गाड़ी तो झूली, अब गाड़ी में आदमी नरसी जी के चार है, अब गाड़ी इतनी मोटी भी भरे क्यों? तो नरसी जी भाई बंधुआं ने जाकर के, माहिरा में चालो बीरा, हो जाओ तैयार। नी तो म्हाने देश भागा दे दो, नी तो चालो न्यार। नरसी जी के या तो देश भागा दे दो, और नी चालो तो कोई बात नहीं, लेकिन चूनड़ी तो दे दो। बीच में नरसी जी रा भाई बंधु कहे, नरसी, तू मायरा री ज्ञान तो करे है, मायरो भरणा री दिमाग में तो सोची है, लेकिन नरसी थारी खोटी बनी है। बात वही कर नरसी, मारे के तो नरसी एक टका की नहीं है पोंछ। भाइयां के भरोसे थे मुंडाय लीजो मोछ। भाई बंधु कहे नरसी, तू म्हांके भरोसा तो मायरा भरिया ही जाणे। जद भाई या बात कह देवे तो बीरा में कांई बीत सके महाराज। सुण नरसी चुपचाप के सुमरे श्री जगन्नाथ। सांवल देसी कापड़ा म्हारे गिरधर चाले साथ। नरसी जी कहे नगर रा लोगां ने, चिंता मत करो, सांवल देसी कापड़ा गिरधर चाले साथ। गांव रा लोग पूछे सागे कुण जाई? साथ हमारे सुरधनी परमेश्वर परिवार, साधु मायर बाप है। नरसी जी सूरियां कसी का हाथ भरे। मोटा मोटा सूरियां। लो थे सगलोट आएड़ा। साधु मायर बाप ही सूरियां म्हारे लार। के सगळा सूरियां है, कौन सा है नहीं? कि ए जितना भी सूरियां है नरसी जी के, नरसी जी के राम जी री सेना ही हाल लेके। एक तो कह के नरसी जी भगवान सूं अरदास करे, हे भगवान, भाई बंधु तो पल्लो बरखा लियो आपरो, अब तो थे ही म्हारा लाज राखीजो। इतनी बात करते ही गांव की ओर में जाके नरसी जी के नारी ने समझावे, कहे नेताजी, बे नरसी जी तो माने कोनी और बे सगा में जाके भूंडा लगासी, जेवा तो बाने भोळा चपला के आपणे अठे ही राख लो। तो नरसी जी की नारी हाथ जोड़ के कहे, चोखो 10-15 दिन घर सूं चल्या जासी तो सूरियां भी सागे ले जाई। और क्यों म्हारो तो रोट बणाता बणाता काया दुखी हो। क्योंकि नरसी जी के घर में प्रतिदिन 16 सूरियां नया आता और वे जीमणा बैठ जाता, ने दोपहर में बैठता तो शाम हो जाती। पक्को बण्यो होतो तो पक्को जीम लेता, नहीं तो बाजरा होतो घोळ घोळ के पीणो शुरू कर देता। जितो वसो छोड़ता ही नहीं। नेताजी तो कोडियां ने घेर घेर लावे, एक ने बुलावे बंदा दो चार आवे। नहीं तो एक और चार चार साथ एक एक रहे। चूल्हा पाछे ठंडी रोटी रहण नहीं पावे, ओट सवारे नित मांगणिया घर लावे। एड़ी बात कुण सुणावे नरसी जी ने? नरसी जी की नारी के। छाछ भर भर पीसूं मैं तो कुंडा भर भर पाऊं जी। जाय पीटा मोडिया में भूखा मरती रोऊं जी। कि मैं तो म्हारे वास्ते चार रोटी एक नहीं धरूं और कांई पतो सूरियां कणा ले जावे, पतो ही नहीं चले। मेरे वास्ते तो रोटी बचे ही नहीं। ऐसी बात कहते हैं महाराज, नरसी जी की नारी कहण लगी, हे बापजी, आप जाओ तो हो, लेकिन भूंडा घणा लगासो। किन किन सागे ले जासो, गाड़ी में कांई धरो? सूरदास जी के नरसी जी, आ गाड़ी खाली जाई जणा तो आपां भी गाड़ी में बैठ कोनी सकां, क्योंकि आंधा सूरियां। और एक आधो दिखण वालो आदमी तो साथ लो, अब गांव रो कोई भी नरसी रे साथ नहीं होवे। अब गाड़ी भी क्यां री भरे नरसी जी, क्योंकि बेस बागा तो ले जावे। मानदास जी के नरसी जी, बात तो मैं बता दूं कि ई बार खेतां में चौमासा में तुम्बा घणा लागे, यां करो मोटा मोटा तुम्बा गाड़ी में धर लो। तो कहे नरसी जी आपरी गाड़ी का में मोटा मोटा तुम्बा भी गाड़ी में डिब्बो लगा दियो और छोटा छोटा तुम्बड़ा लेके सूरदास जी ने, मानदास जी ने कह लो गाड़ी में धरो। और सूरदास जी के बापजी गाड़ी में धर दिया, आपां बैठे। और फिर वो रसगुल्ला के एकांत बात तो देखो, मांडा रखिया भागे। हाँ, बराबर। ध्यान रखो। नरसी जी तो माहिरां री सोच करे, मोटा मोटा तुंबा लेकर गाड़ी में धरे। मोटा मोटा तुंबा धर दिया, एक साइड में छोटा छोटा तुंबा धरया, कांई वास्ते? मोटा तुंबा तो बड़ी जवारी वास्ते, और छोटा तुंबा चिल्लर पार्टी वाले 5-5, 10-10 रुपया। नानी बाई री, मंगल बाई सा, नाणदिया, सुवासणी आयेड़ी है के छोटी छोटी, मन कहीं छोटा छोटा तुंबड़ा के जवारी दे दिया। अब तुंबा ही दे दिया सबने महाराज। गाड़ी के माथे धर के और सबके ऊपर ठाकुर जी आसन लगा। एवड़ तेवड़ नरसी धरी मरदंग और ताली, सारां के ऊपर धरिया है श्री ठाकुर जी गोपाल। भगवान रो आसन लगा दियो। अब भगवान ने सूरदास जी के नरसी जी ऊपर ऊपर भगवान बैठा, गाड़ी हाली, तुंबा गिरी, भगवान कोनी गिरी। तो नरसी जी के जणा भगवान गिरी जणा क्यांरा भगवान है। गाड़ी ने तैयार करके महाराज और सूरदास जी मानदास जी कहे है, नरसी जी थोड़ो सजणा वास्ते सामान और लो, श्रृंगार और लो। एक तोले में नरसी कपड़ा हंदी पोट, कठे कपड़ा की पोट कठे? ले होते। पोट भी मोटी करी। कपड़ा कठे है भाई भगवान का भगवान। एक तोले में नरसी कपड़ा हंदी पोट, पांच सात टोपी लीनी बाकी लंगोटी। बहन जी से ताई लीनी माला छे विशेष, सवा सवा सेर का मोती एकाएक। एक स्पेशल माला ली कीरे वास्ते, नानी बाई रे दादो सासू कोड घणा करया करती कीरा नरसी जी। तो बांरे वास्ते एक मणिया रो 1.25 सेर वजन हो, तो 108 मणिया हो। अब बहन जी के ऊपर धर दे तो मायने क्रिकेट मैच खेलबो ही तो हाले ही नहीं। एड़ी माला लेकर सबके आगे पीछे नरसी जी तैयारी करे, सबने समझावे के छाना छाना रहीजो और कठे लचरपणो मत करीजो। सूरदास जी के बापजी और तो चले कि नहीं चले, खीर की एक पोटली तो जरूर भरो। अब देखो इतना बाबा, खीर की पोटली भरीजी घणा, लेकिन सूरिया सब तैयारी करे। नरसी जी पूछे रे गेला काई करोला बठे? सूरदास जी के महाराज लालटेन तो ले ली आप, पर इन जगावांला कोनी, क्योंकि अंधेरा में जीमां तो आपणी पोटली सोरी भरी, नहीं तो दीख जाण कठे। नरसी जी रो एक प्रकार से तैयारी देख के नरसी जी की नारी हो माने गुस्सो घणो आवे और केवे महाराज, मती करो मेहता जी थे तो। ताली बजाओ सब। मायरा मायरा में सबने शीघ्र में तो डेढ़ है। अब साइड पे नहीं भी बजा सको। ठीक बात है। मती करो मेहता जी थे तो, और नरसी जी अपनी नारी ने बोले, हे देवी, बोली रे जा, चुपकी रे जा, हे देवी को, बोली रे जा, बोली रे जा, हे देवी को। जिस समय नरसी जी मायरो लेके रवाना हुआ, तो के बधावो गायक है, लेकिन अब नरसी जी को बधावो गीत गावे। अब नरसी जी गांव री औरतां ने कहा, भाई बधावो गाओ, मुंडो गाओ। तो के नरसी जी के देणा लेणा को हाथ है। तो सब के म्हाने तो जुकाम लागेड़ी, बोला ही तो डॉक्टर बंद करेगा तो बहुत नहीं होगी। तो के नरसी जी और तो नहीं आवे नहीं, भगवान ठाकुर जी रो कीर्तन आवे। तो सब छोरियां नरसी जी के बैठे हो, भगवान री कृपा से आप सब घड़ी में रवाना हो रहा है, तो के गांव रे बीच में एक बार मंगल गीत गा ले। तो नरसी जी सबने तैयारी करके समझावे और सब भगवान को कीर्तन करने लग जावे। गोविंदी बोलो हरि गोपाल। गोविंदी बोलो हरि गोपाल बोलो। गोविंदी बोलो हरि गोपाल बोलो। गोविंदा बोलो हरि गोपाल बोलो। रमणी हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय, राधा रमण हरि रमण हरि गोविंद जय जय, राधा रमण हरि गोविंद जय जय। एक ट्रेन का डब्बा थोड़ा खोलो तो सही, कटे जल ना जा। हाँ, नचाओ थोड़ा। हाँ, ये तो कंधो पकड़ने लगे, वेल्डिंग कर भेजा। हाँ, कंधो छोड़ो। नरसी जी, मायरा की चिंता भी नहीं आती, कंधो पकड़ के वो चिंता देवा लगे। हाँ, नाचो, नाचो। बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो। जय जय। चाली, मायरो तो जद भरां जद भरां, ए सूर्य जीमण रे वास्ते अठे ही विराज। नरसी जी हाथ जोड़ के खड़ा करे, ए बापजी खड़ा हुवो, हाल तो मायरा लेके रवाना ही नहीं हुआ, गांव निकला कोई पहले ही थे एड़ो करण लाग्या। मानदास जी के नरसी जी म्हे तो घणा ही खाता हालां, पर करां कांई, चाल्यो नहीं जावे। नरसी जी तो ऊपर बैठा बेलड़िया चमकावे जी, लारे लारे सूर्या स्वामी हाको हाक मचावे जी। सूर्या नरसी जी का धक्का देना शुरू कर दिया। हे नरसी जी जल्दी चालो, हे नरसी जी जल्दी चालो। अब नरसी जी भी गाड़ी चलाण वाला धणी, अकेला नरसी जी कितोक वजन समाओ महाराज। पांचड़ियां ने ऊती धरता तूमड़िया गरावे जी, तूमड़ां ने सिर में लागे आंधळा गरावे जी। गाड़ी की तूमां री धरेड़ी और सूर्या के महाराज जी गिरे तो तूमड़ां की सिर में लागे। सूरदास जी के नरसी जी बड़ा मोटा घणा पड़े लागे। आगे आगे मानदास जी चौका जस गावे जी, लारे लारे सूर्या स्वामी हाको हाक जी। थोड़ा मत करो। परेशान मत करो। बोलो ठाकुर जी महाराज की। झूठ है, झूठ है। कोई बात नहीं, कोई बात नहीं। भगवान का भगत है, देखो यहाँ के भगतां पर जणा ही भगवान है, या सज धज के रहता है, थोड़ी भगवान है। नरसी जी विचार करे, कहीं तो अब कीर्तन में एक गांव लेणे से, लेकिन गांव कठे ले, पहले तो तूमड़ा कठे ही पड़्या, सूर्या कठे ही पड़्या। नरसी जी बावड़ के देखे तो सूर्या तो दो आवड़ी दूर रहा। अब नरसी जी पतो नहीं चले, सूरदास जी तो कठे है, मानदास जी कठे है, गाड़ी खाली पड़ी, तूमड़ा कठे ही धरे पड़े। नरसी जी आपरी बीण नीचे धरे और सूर्या ने पकड़ पकड़ के खड़ा करे। सर्दी के मां एक दूसरा ऊपर गया। नरसी जी तो गाड़ी में बैठा मृदंग ताल बजावे जी। जाकी धुन साहिब। गांव रा लोग केसी, न्यूतो क्यों दियो? अब नरसी जी मानदास जी ज्ञानदास जी ने केवे कि हे बाप जी, कठी ने देखो आपणी गाड़ी ने कोई तैयार करणा रो आ जावे तो आपणी गाड़ी में बैठ के चला जावां, नहीं तो पहुंचा नहीं। अब नरसी जी री गाड़ी में केड़ी जोगाड़ी गाड़ी महाराज, कठे हूँ गाड़ी ली, कठे हूँ ठाटो, कठे हूँ बेलड़िया। एक मेल कोई सो नहीं है नरसी जी का। तो के जिस समय रसगुल्ला गिरा है। बोलो द्वारकानाथ भगवान की। धीरे, धीरे। जाकी धुन साहिब सुण लागी राग केदारो भावे जी। नरसी जी बी समय भगवान से अरदास करी, हे भगवान, आप पधारो नहीं तो अब म्हारी लाज जाणी है। तो के भगवान ने राधा रुक्मणी के, हे भगवान, थारो भगत मायरो लेर जावे, वो बीच में रह जासी, और जी दिन बीच में रह गयो तो भगवान थारो काम पूरो कियां होसी? तो के भगवान, जूनागढ़ में किसनु नाम को खाती हो, किसनु नाम को खाती हो। तो भगवान द्वारका नाथ किसनु खाती रो रूप बणावे। कांधे पे कुल्हाड़ी लीनी, हाथ में करोती। भगवान किसनु खाती रो रूप बणा के और एड़ा जोर का सज धज के तैयार होके पहुंचे। तो मानदास जी नरसी जी ने केवे, हे नरसी जी, आपणा नगर रो किसनु खाती आवे और इयां लागे कंधा पर कुल्हाड़ी लेकर के आपणी टूटेड़ी गाड़ी है, बी ने टुकड़ा टुकड़ा कर दिया, तो तूमड़ा सिर पर ले चालणो पड़ेगा। तो के नरसी जी आपणी गाड़ी दौड़ानी शुरू करे। गोविंदी बोलो हरि गोपाल बोलो, बोलो हरि गोपाल बोलो। और नरसी जी ने किसनु खाती आवाज लगावे, अजी नरसी जी, अरे नरसी जी। नरसी जी सुणे ही नहीं, आंख्यां का अडा दिलावे। के ज्ञानदास जी, आपने तो कीधो, म्हने तो सुण्यो ही कोनी, सगळा आंख्यां रा आडा हाथ लगा लेवे। अब आंख्यां रा आडा हाथ लगाता हूँ, सुणे थोड़ी महाराज, आंख्यां तो दिखे। सूर्या महाराज दौड़ना शुरू करया, किसनु खाती पीछे भाग रहे है, और अठीनो भगवान ठाकुर जी किसनु खाती रो रूप है, और सूर्या आगो आगे, काई पतो महाराज, गाड़ी रे अटवार घणी लगावे, लेकिन नरसी जी माने ही नहीं म्हारी बात। गोविंदी बोलो हरि गोपाल बोलो, गोविंदी बोलो हरि गोपाल बोलो। कांधे पे कुल्हाड़ी लीनी, हाथ में बसोलो, किसमों खाती आवे रे जी। सूरदास जी कहने लगे, हे नरसी जी, मने दूर जावणो पड़न लाग रह्यो है, आपणे नगर को किसनो खाती आऊं तो जी कहीं। सेठां रे जियो सूरदास जी नरसीलो बतावे जी, तूमड़ां को करो जापतो एक आदमी आवे जी। नरसी जी के तूमड़ां रो जापतो करीजो, एक आदमी बड़ो अजनबी आ रह्यो है। ज्ञानदास जी के मैं तो म्हारी पोटली रो ध्यान राखूं, क्योंकि सियाळा रा कपड़ा भी नहीं। मानदास जी कहने लाग्या, और तो और चिलमां रो ध्यान राखजा, नहीं तो किसनो खाती खाई को तो चिलम ही ले जावे। अठीने भगवान किसनो खाती ने नरसी जी ने कहे, हे नरसी जी, अजी नरसी जी सुनो। नरसी जी के भाया गेला, म्हाने तो सुणे ही नहीं। और किसना, तने न्योतो कुण दियो? मानदास जी नरसी जी ने कान में कहे, मानदास जी कुण सा है? मान जी कुण सा है? हाँ, आगे जाइए नरसी जी के। कहे नरसी जी, ओ किसनो जीमे घणो है, इने सागे ले गया तो जीमण आपणे चारां को एकलो ही जीम जावेलो। इलिए इने कह दो, म्हां कने तो गाड़ी में बैठणा जितनी जगह ही नहीं है। नरसी जी के ठीक है भाई, बात तो एड़ी कहते हैं, लेकिन किसनो नकटो घणो है, वो गाड़ी में लूमरी जाई, लेकिन जाई जरूर। पड़ पोड़ी पड़ पांचड़ा, बैला पड़्या धूड़ा में। सांझ पड़ी सूझे नहीं, आखड़े पड़े अखाड़े। सांझ रो समय पड़ जावे, सूर्य आगे आगे भागता जावे, लेकिन अंधेरा में दिखे थोड़ी महाराज। सांझ पड़ी सूझे नहीं, आखड़ पड़े अखाड़े। एक के बाद एक सूर्या गिरण लागे। मानदास जी कहे, नरसी जी, ये किसना ने रात में दिखे तो है ना, आपां ने कोई ने दिखे ही कोनी। जीवे तो अब हो आदमी इने साथे ले लो, लेकिन वो काम काज करे जणे ले जाणो है। तो के किसनो जाके नरसी जी रे चरणां में गिरे, कहे बाप जी, कितनी दूर चला रह्यो हूँ और थे ही मने म्हारी बात नहीं सुन सको। नरसी जी पूछे, महाराज, आप कठूं आया, कुण बुलाया थाने? तो किसनो खाती के नरसी जी, थे मने पछाण्या कोनी? अरे नरसी जी, मैं तो जूनागढ़ रो किसनो हूँ, किसनो। नरसी जी के भाया, मैं तो नाम सुण्यो नहीं। सूरदास जी के नरसी जी जाणो तो कहते कोन जाणो। अब जाणकारी निकलता ही और किसनो साथे हो जाए। तो नरसी जी किसनो खाती कहे, हे नरसी जी, थाने पतो है मैं कितनी दूर आयो हूँ आपरे वास्ते, और नरसी जी आप सज धज के कठे जा रहे हो? सूरदास जी के मैं तो अठे खोड़ में जावां, लेकिन मायरा रो नाम नहीं ले। धीरे से सूरदास जी के नरसी जी ने कहे, नरसी जी, मायरा रो नाम कोन लेणो है, मायरा रो। अब सूरदास जी देखे, आपां ने कोन सुणे ना, कोई नहीं कोन सुणे, तो गूंगो बहरो आदमी देखे, वो सगळा एड़ा ही है। तो किसना खाती ने मायरा रो नाम सुणे और कहे, नरसी जी, मने यां लागो थे मायरा में जाता लागे। नरसी जी के भाई जावां तो हां, पण किसना तू काई करसी, थारे तो टाबर टींगर छोटा घणा। घरे बारे देखभाल कर लाला, बां रोटी बाटी जिमासी कुण? और क्यों अठे तो आ सूर्यां री मंडली है, आ तो चली जासी तो 6-6 महीना घर की तरफ भी नहीं आवे महाराज। तो नरसी जी ने किसनो खाती कहे, नरसी जी, मैं भी थारे साथे चालूं, एक बार थे मने भी साथे ले चलो। तो नरसी जी पूछे, थने काम काई काई आवे, इयां तो बता। इयां कोनी तू जीमण जीमण रो काम कर जाणे, कुछ काम लतो भी कर जाणे है ना। हाँ, सूरदास जी कहण लगा। नरसी जी पूछण लगा, कोई बीड़े बीड़े पीवे है, कोई काम से तो पी जाणे। तो नरसी जी किसनो खाती के, हे नरसी जी, घणी दूर से दौड़ो थारी गाडोली रे लार, गाड़ी में बिठा ले बाबा। गाड़ी में बिठाणा रो नाम लेवे मानदास जी के नरसी जी, गाड़ी में तो पग धरने ही जगह कोनी। और वो किसनो गाड़ी में बैठते ही नींद घणी जोर की लेवे और पूरी गाड़ी में खुद ही सो जाए, आपां बैठा बैठा। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। सभी दोनों हाथों से ताली बजाते हैं। मायरा का आयड़ा होने सब। घणी जोर से दौड़ो थारी गाडोली रे, थारी गाडोली रे। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो रे। गाड़ी बिठा ले बाबा, जाणो रे। नरसिंह जी ने कृष्णा खातिर केवे नरसिंह जी, हे कृष्णा, तू भलो आदमी है, तू तो मिनखां री मानण आळो आदमी है, और तू म्हारी बात मान। कृष्ण के नहीं नरसिंह जी, आज तो थारी एक भी बात नहीं मानूं, जठे थे जाओ बठे ही मैं पधारूंगा। नरसी बोल्यो म्हारे साथे काई करसी। कॉटन कपड़ा काई बचे मरसी। और नरसी, हे कृष्णा, तो म्हारो माई घणो और सर्दी रो ठंडाट करे क्यों महाराज? हे बापजी, इतनी ठंड पड़े क्यों? अठे सूर्या रो जापतो करणा वास्ते नहीं है। थारो कठे रजाई मिलेली, कठे राली मिलेली। हे कृष्णा, कॉटन कपड़ा बचे सिया मरसी। थोड़ी गाड़ी, थोड़ी गाड़ी, शीतल जासी। हे कृष्णा, बूढ़ा बैल है, टूटोड़ी गाड़ी है, और ए सूर्या भी बूढ़ा घणा। अन गाड़ी में नहीं बिठावां तो ए कोन चाले, और तन गाड़ी में बिठा लिया तो तू कोन चाले। बूढ़ा बैल टूटोड़ी गाड़ी पैदल गाड़ी वाले बाबा जाणो है नगर अंधार। ओ हो गाड़ी बाबा जाणो है नगर अंधार। थारी गाडोली रे। गाड़ी में बिठा ले बाबा। अब अठे तो कृष्णा खातिर कोन बैठा थे, तो आपां ही कोन बैठा। ताली बजाता रहो। हाँ। माई दार होइया काई करो। हाँ। जत्ती ताली कम बजाओला, बिको जीमण में लेट होला। तो पगां फुर्ती राखो सब। गाड़ी में बिठा ले बाबा। और नरसिंह जी ने कृष्ण खाती कहण लगे, हे नरसिंह जी, आप गाड़ी में नहीं बिठाओ, मायरा में चालो, तो मैं भी नानी बाई रो हाथ देख बात। नानी बाई रो हाथ देख बाई चालूंगा। डोली घालूंला। दोय हजार जीवण जीता, दोय हजार जीवण जीता, आई मनवा। नरसी जी के ओ किस्म नहीं जासी तो जोरावती बैठ जाई। ए सूरिया तो जाणा रो ढंग ही हाथ कोनी। नरसी जी के सूरदास जी थे हालो, किसना ले जाऊं, और किसना रो नाम लियो, सूरदास जी खड़्या हुआ। के हे नरसी जी, अब मने सगळो दिखण लागो। मानदास जी कहण लाग्या, हे नरसी जी, ए किसना कठे नहीं लगे, सूरिया सब। कोठियारों ने सागे ल्यो। ए ढीलो मत रहो। तो ज्ञानदास जी नरसी जी ने केवे, हे नरसी जी, चाहे ले चालो भली किसना ने, लेकिन वो भरोसो नहीं, गाड़ी तोड़ देवे जणा। ज्ञानदास जी बोल्या गाड़ी तोड़ेलो। ज्ञानदास जी कवे कुमड़ा फोड़ेलो। ज्ञानदास जी कवे कुमड़ा फोड़ेलो। टूट जावे तारा रूपा। गाड़ी में बिठा ले बाबा जाणो है मेरे। ओ, गाड़ी बिठा ले बाबा जाणो है मेरे। और किसना खाते तो नरसी जी पूछे, हे किसना, तने आवे काई काई है? हे किसना, कोई दो चार काम जाणे तो तने सागे ले चल। किसनो के नरसी जी, आ कुल्हाड़ी साथ में ले हो, कटे कुल्हाड़ी। लो, लो। और के थारी गाड़ी अभी तैयार कर दूं। गाड़ी रो नाम लियो सूरदास जी के, नरसी जी गाड़ी गेला कनो क्यों ठीक करा लो? गाड़ी ठीक करया बाद में बस ले जावा कोनी, आपां गाड़ी तो ठीक करवाओ अपनी। तो के भगवान खुद ही आपरी झोली, झोली माई काढ़ बसोलो और पाती। सूरिया ने चेक करे किसनो खाती, के कठे कठे रिपेयरिंग करी है, देखो, देखो। गाड़ी, आ गाड़ी है तो। झोली माई काढ़ बसोलो और पाती। झोली माई काढ़ बसोलो और पाती। विष्णु माता जातरो। किसनो खाती बैठ कर महाराज नरसी जी की गाड़ी रा टुकड़ा टुकड़ा कर देवे। तो नरसी जी, मानदास जी कहे, नरसी जी, ओ किसनो न तो आप जीम्या न कोई ने जीमण दे। जीमण जेड़ा छोड़ा। लेकिन भगवान भाई तैयार है। घड़ी बोली थारी हो तैयार, राम की गाड़ी हो तैयार। किसनो खाती काई करे, संतां रा पग दाबण लागे। हे बाप जी, थारा पग दुखे तो कोई रो सिर दाबे, कोई रा कान दाबे, कोई रो नाक पकड़ पकड़ के खींचे। संतां री सेवा करनी जोर की करनी पड़े महाराज। देखो, मायरा में जाणा के लिए कितनी सेवा करे, जणा मायरा में ले जावे। और पहली भी देखो, पुराना समय में ब्याव शादी बरात में जाणो तो टाबरिया भाग भाग के घर में काम करता, जणा बरात में जाणा रो नंबर आता। ज्यादा काम करे। तो के किसनु खाती भगवान ठाकुर जी आज संतां री मनवार करे, कदी नरसी जी रा पैर दबावे। और सूरदास जी कहे, हे किसना, म्हारा तो मंगर घणा दुखा, थोड़ा मंगर और दबाई, क्योंकि सूर्यारथ सेवा करणा रो अवसर आज ही मिले महाराज। घड़ी दोई में संतां थारी, किसनु खाती के हे भगवान, हे नरसी जी, आप तो दो घड़ी विश्राम करो, थारी गाड़ी तैयार कर दूं, एड़ी गाड़ी तो आज तक कोई देखी नहीं महाराज। टूटोड़ी गाड़ी आज विमान ही बणगी। नरसी गाड़ी भजन सुणी कोई श्याम धणी। बाती करबा लागो मारी मनवार। आज भगवान खुद संतां री मनवार करे, गाड़ी तैयार कर दी। अब धीरे से किसनु खाती पग दबातो दबातो नरसी जी ने कहे, नरसी जी, क्यों कांई? हाँ, सुणा है कि नरसी जी? मने तो दिखे कोनी। सुणा है कि नरसी जी? के नरसी जी ने किसनु खाती कहे, हे नरसी जी, थारी गाड़ी तैयार कर दी, बीकी मजूरी दे। मजूरी रो नाम लियो और सूर्या रा होठ सूखण लाग्या, क्योंकि सगळा ने मुंडा करे 1 टको बात कोनी। क्योंकि रुपया कठा, रुपया होता तो आ जोगाड़ी गाड़ी क्यों ले रहा था महाराज, तूमड़ा ही क्यों ले रहा था? रुपया रो नाम लियो न लियो महाराज, मजदूरी रो नाम लियो न लियो, नरसी जी विचार करो रे, हे भगवान, ओ किसनु नकटो आदमी घणो है, और इने मजूरी नहीं दिया, ओ तो मायरा में देखे आपरो मायरो अठे ही भरी। हथौड़ो हाथ में ले रख्यो किसनु, कुल्हाड़ी हाथ में ले रखी। मानदास जी कहे, ओ तो जीमण अठे ही जिमाई। हाथा जोड़ी करे किसना रे, हे किसना, तू भलो आदमी है। सब उठ के नरसी जी किसना रे सिर पर हाथ फेरे, हे किसना, देख तू कितो स्याणो आदमी है, थारे जेड़ो तो आज तक कोई नहीं है। मानदास जी फेर खड़्या हुए। और बे किसना के सिर पर हाथ फेरे। अब सूरदास जी पूछे, रे माना कांई करे? के किसना रे सिर पर हाथ फेरूं। सूरदास जी खड़े हो जो। अब सूरदास जी दिखे हाथ कोनी और कियाला सिर पर हाथ फेरनो शुरू कर दे, नरसी जी वाला सिर पर। सूरदास जी, जठे जाओ जठे जाओ, तो लाइसेंस है सब जगह। अब क्यारो क्यारो ध्यान रखो बेचारा। किसनु खाती करबा लागो संतां री मनवार। फिर भी भगवान संतां री मनवार करणा में कोई कमी नहीं छोड़ी, लेकिन धीरे धीरे भगवान लोही पीणा में भी बाकी कोनी छोड़ी। थोड़ी सी देर सेवा करे भगवान, नरसी जी मजूरी कुण देई? अरे नरसी जी, मजूरी दो। अब मजूरी रो नाम सुणे नरसी जी के भाई म्हाने तो दिखे ही नहीं, कठे ऊं गाड़ी तैयार करी है तो म्हारी तो गाड़ी ही जेड़ी की जेड़ी है। मानदास जी के नरसी जी ने कानी ले जावे, हाँ, हाँ, साइड में ले जाओ। के नरसी जी वो भलो आदमी है, और किसनु अने भलो आदमी है, इने डरावो मती, इने भोळा चपला के आपणे सागे ले चालो, रस्ता में गाड़ी चलाण ने काम आई, आपां तो कोई ने दिखा कोनी। आपां तो सब आंधा हां। और किसनु खाती गाड़ी लेके सागे सागे चाली, नगर में बड़ना बोली। एक आदमी और साथ हुई, एक आदमी रो नाम सुणे और ज्ञानदास जी खड़्या हुए, कठे ज्ञानदास? अरे बापजी, यूं तो चार आदमी रो किसना ने सागे करने लगे तो टाबर भी छोटा घणो, सब रे वास्ते लिए ही जणो। तो के नरसी जी के चिंता मत करो, आपां जियां ही अंजार नगर में पहुंचे, मैं पहले किसना ने धक्को दे दिया नीचे गाड़ी। आपरो प्लान पूरो बणा दे। अठीने भगवान भगतां री मन री इच्छा सुणे महाराज। लेकिन भगवान ने आज भगतां पर क्रोध नहीं आ रहे महाराज। भोला भगत है और बां कने कोई आव आदर करणा रो साधन नहीं है, इलिए बे किसना ने इलिए नहीं ले जाणो चावे कि बे सगां में जासा तो भूंडा लागा और किसनो गांव में आके आपणी लोगां ने बात बतासी। क्योंकि नरसी जी के सागे सूरिया, बे तो नरसी जी रा खास आदमी है, कोई ने बात बताता नहीं। अब किसनो तो जगह जगह रो खातियो, न जाणे की घर में आपरी बात जाके बता दे। तो सूरिया ने नरसी जी समझावे के देखो म्हारी बात सुणो, और किसना ने कोई ललकारो ही कोनी देणो है, घोड़ा चपला के आपणे साथ ले जास्यां। नरसी जी कहे, हे किसना, तने जोर को जीमण जिमास्यां और तू म्हारे हाथे हाल और देख, थारे बिना तो म्हारो मायरो भी फीको पड़्यो रहे। भगवान देख रहे, देखो नरसी जी रे मन में कांई बात है। लेकिन किसनो के नरसी जी, गाड़ी जदी हालूं मैं आपरी ले रे, के थे मजूरी देवो। अब मजूरी रो नाम सुणे के भगवान, मजूरी कठे आती कोनी, इने देवां कांई। किसनो के भगवान, म्हारी मजूरी तो सुणो, कांई लो। नरसी जी के किसना, तने इयां कह द्यां तू मांग ले और पछे कांई पतो किता मांग ले और पछे नहीं होवे तो। किसनो के नरसी जी, मैं इयां को नहीं मांगूं, जको चीज थां कने नहीं होवे, तो इयां करो, मने एक भगवान रो भजन सुणा देवो। भगवान रो नाम लियो नहीं दियो। नरसी जी कहे, किसना, ए भजन गाया जणे तो आ दशा होगी, नहीं तो नरसीलो नहीं हो, नरसी सेठ हो। तो कहे नरसी जी किसना खाती ने गाड़ी री में विराज करके कहे, किसना तू तो गाड़ी चला और मैं सूरिया सब तने एक भजन सुणाता जाऊं। लेकिन मानदास जी नरसी जी ने कांई कहे कि नरसी जी चाहे भजन झूठा मूठा ही गाईजो, लेकिन छोटो सो मत गाईजो, क्योंकि ओ किसनो भजन सुणे और फेर गांव चलो जाओ। इलिए भजन इतो लंबो गाईजो कि जब तक अंजार नगर नहीं हो, जठा तक भजन खत्म ही नहीं हो। नरसी जी के वो काम ही तो आपणो है। तो सूरिया ने सब मिलकर भगवान ने भजन सुणावे। नरसी गावे भजन सुणे और श्याम धणी। नरसी गावे भजन सुणे और श्याम धणी। दाती परवाला संतां री मनवार, संतां री मनवार। किसनो खाती कांई करे, भजन भी सुणता जावे, चालता चालता संतां रो ध्यान राखे, कदी म्हारा पग दबावे, कदी म्हारे पूछे नरसी जी कोई थकान तो नहीं हुई, क्योंकि भगवान तो भगतां रा दास बण्या है महाराज। किसनो खाती करबा लाग्यो संतां की चलता चलता सूरिया थक जावे। नरसी जी किसना ने कहे, हे किसना, थोड़ो ढबो, गाड़ी रोक के एक जगह पारो तो ले लां। हाँ, लेवाओ, पारो लेवाओ। सूरिया घणा चाल्या, सुबह चाल्या, शाम हो गई। वो भी दुखबा लाग गया। बिराजो, बिराजो, बैठो, बैठो। चिलमा विलमा पाओ सूरिया। 10 बज गए। ओए, काई सोच कर चलावे? संत जी महाराज तेल वाला। तेल वाला। बिराजो। बिराजो। बोलिए ठाकुर जी महाराज की, भक्त वत्सल भगवान की। थोड़ा सीधा बैठो। सगा संबंधी आशीर्वाद, थोड़ा ढंग ऊं बैठो, या कैसे बे सगा में भूंडा लागो। क्योंकि सूरिया समझाई सगाई तो है। मायरो काल भरो जावेलो ने, क्योंकि आज ठंड घणी पड़े लागी और सूरिया ने भूख लागी। और थने भी मायरदारां सबने सिगरा में तो देड़ो ने जिमाणा भी पड़सी। लेकिन इतना जिमाणा पीठड़ो हो जाएगो। क्योंकि यार वो चिंता और के कांई पतो भूतनी जुड़ जावे। और कई शाम का समय सोते वक्त दवाई लेके सोया करें। आज दवाई को लेणी, आज भगवान का हालरियो सुन के सोणो है। कि नहीं, मैं तो टेबलेट ही लेऊं। सभी एक बार दोनों हाथ ऊपर। हाँ, देखो, देखो, दोनों हाथ देखो ऊपर। हालरियो रे कान्हा, हालरियो, हालरियो रे कान्हा, हालरियो। थे तो सो जाओ देवकी रा लाल। हालरियो, थे तो सो जाओ देवकी रा लाल। हालरियो। बोलो ठाकुर जी महाराज की, बालकृष्ण लाल की।